ए, बइगा घर कति हरे गो? कथे बइगा, लपरहा बइगा कथे। हाँ, हाँ, हाँ। इही घर त आय गा। सही हरे। हाँ, ले चलो, मोर संगवारी आवत हे, ओला मैं देखत हँव। अच्छा, ले त हम जात हन। हाँ, ले निकलो। अबे, बइगा महाराज कतका बेर आही यार, अभी भी अभी 11 बजे धर ले। 10 बजे आथे कथे गो, लपरहा बइगा हे। तब इतना नहातिस नहीं का, धुन नहावत हे, का करत हे? खा पी के आही त बइठही गा, दिन भर बइठथे। अभी टाइम नहीं होय, आवत होही। भाई, अच्छा टाइम हो गया। आवत होही, आवत होही। तो कहीं आज तो बइगा के चांदी हे, चल बताय जाए। अरे गुरुदेव, वो तो अब्बड़ भीड़ हे गा, तो चांदी चांदी लागत हे आज तो। काय बोलत हे? वाह, कतका बेर आही बइगा ह कहात गा? तो कब ते नहीं समझ सकत रे? ए, चेला कइसे हालत हे? ते बोलो मन ला कि गुरुदेव ह 2 घंटा ले, हाँ, ध्यान में बैठे कि, ध्यान में बैठे का 5 मिनट में आही का, कल हमने आते हैं। हाँ। समझा था? समझ गया गुरुदेव। एक बात और समझ। हाँ। हमर धंधा ह एक के बात ला दू बताबे त चलथे। बिल्कुल सही। ते ना, जइसे मैं एक बात गोठियाहूँ ना, हाँ, त बिल्कुल ते दू बात गोठियाबे, उपराहा। बिल्कुल। ठीक है? बिल्कुल। जाओ, मन ला समझा के रख। ले त मैं चलत हँव। मैं आते हँव दुनिया में। No, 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 no. अरे, एक बात तो पूछे भुला गेंव। गुरुदेव, वो काली वाला चढ़ौती ला सकेल दँव का रहन दँव? अरे, रहन दे ना, उही ला देख के चढ़ाथे रे बुचा, कइसे ढंग के चढ़ाथे हैं। ले जा, जल्दी जा। हाँ, ले जा। हाँ। कइसे जी चेला? ये बइगा महाराज कतेक टाइम बइठही गा? हाँ, वो हे ना, वो 2 घंटा ले ध्यान में मगन रथे गा वो। हाँ। हाँ, अभी एक आध 2 मिनट लागही, अउ बाचे हे कनी। हाँ, हाँ। हाँ, ताने आही। अच्छा, हाँ। ठीक हे, ले ना, बइठे। हाँ, ले, रुको, हाँ। चेला, बला एक एक करके। ये नोनी मन ला पहिली बला। लड़की जात हे बिचारी मन। हाँ, ठीक हे गुरुदेव। चला नोनी एक एक करके आ। बता नोनी, तुम्हार समस्या का हे? कइसे गा बइगा महाराज, कइसे घर में मोला कोनो पसंद नइ करय? मोर करा आगे ना तुमन ह, मोला तुमन पसंद हव। कइसे कहिथस गा? मोर कहे के मतलब ये नोनी, तुमन मोर करा आगे ना, त तुम्हार हर समस्या हल हो जाही, कइसे कहना हे? हाँ, तुमन पसंद करिए, अइसे कहात रहिस, तेकर मतलब काय नोनी हो? हैं? ये बिचारा पहिली तीन-तीन झन डौकी हे। हैं? पहिली परेशान हे, का तऊ हाड़ा गोड़ा बेचा जाही। अउ थोड़े कोई समस्या हे तुमन ला? होही त बताई डरव। कइसे हमर मन के पढ़े में मन लगे नइ धरय? मोर करा आगे नोनी, त तुमन ला का बन जहू तेकर कोई ठिकाना नइ हे। अइसे अइसे गधी आहे मोर तीर ना, तेन ह आंगनबाड़ी मैडम बन गे एक झन। अइसे जड़ी बूटी दे, अइसे मंतर मारे हे। एक झन पुलिस के नौकरी पा गे, एक झन डॉक्टरीन बन गे। अउ कतको झन तो उड़हरिया भगा गे। कइसे कहिथव गा तुमन ह? एकर कहे के मतलब अइसे हे नोनी, कि कई झन लेडीज आ रहिस ना मोर करा, ओमन ह विदेश में नौकरी पहुंचा गे। हाँ, हाँ। जहाज में उड़ के गे, उही उड़ारिया भगा गे का तो। अबे ज्यादा ओवर एक्टिंग मत करे हम ना, पोल खुलवा दे बताते हैं। ज्यादा ओवर एक्टिंग हो का गुरुदेव? ता कैसे कर? ले ठीक। मैं एमन ला फूकत हंव, ते जा वो बूटी लाबे। कति वो छेड़ी लेड़ी वाला? ए, जानत हस तौ ते काबर जबरन से गोठियाथस? हाँ। जात हंव बा। जा ना बे। ये वाला जी, वो वाला जी, बेटा, वो वाला भाई, भाग गया, भाग गया, भाग गया, भाग गया। ये वाला जी, वो वाला जी, बेटा, वो वाला भाई, भाग गया, भाग गया, भाग गया, भाग गया। हाँ, फट, फुट, फुट, फुट। ए दे, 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 गुरुदेव। ले दे। हुजूर। एक एक गोली संझा, एक एक गोली बिहनिया खाहू नोनी, ठीक है? सब झन बांट के खाहू। छी, ए का छेड़ी लेड़ी कस दिखथे का? छेड़ी लेड़ी नो हे वो, ये आयुर्वेदिक बूटी हरे, आयुर्वेदिक बूटी अइसने रहिथे। जात हन बैगा महाराज। खुश रहो। और कैसे पानी परिस बैगा महाराज? कैसे कर रहे? लइका जाथे अउ पैसा तको नहीं चढ़ाइस का रे? का निपोर ले, एक एक रुपया चढ़ाई दे। वो सियान साम रथे गा, वो सियान हल बला जल्दी, पीछे पीछे अस कटा जही। अच्छा, बाबा ना? हाँ, हाँ। हाँ, चला बाबा। कैसे बैगा महाराज, का का बारे में जानथस, बीमारी उमारी के बारे में? अरे, मैं काय बीमारी के इलाज नहीं करांव गा? हर बीमारी के मोर कर मंतर है, हर बीमारी के जड़ी बूटी है। 35 साल हो गे रहिस एक झन लड़की ला, शादी नहीं होवत रहिस। ऐसे जड़ी देंव, ऐसे मंतर मारेंव। ये 5 साल में 10 झन डौका हो गए। चुप है। अरे तोला ओवर एक्टिंग ज्यादा मत मारो किथंव, तब ले खाली ओवर एक्टिंग ज्यादा मारथस। अब नहीं मारो गुरुदेव। अरे हमर तो तारीफ ला कतेक करबे गा, तोर समस्या का है तेला बता। समस्या कथस गुरु महाराज, दारू नहीं छूटत हे घर, ओकरे सेती आए हमन आप मन से। अच्छा, त ते दारू छोड़वाना चाहत हस? ऐसे करवा ना, हमर घर छोड़वा देथन ना। कैसे करथस रे? दारू छोड़े बर थोड़े कहत हंव बैगा महाराज, रोज के रोज, अउ नहीं त आधा जुगाड़ हो जातिस कि कहत हंव। अरे मोर कर हर चीज के मंतर है, हर चीज के जड़ी बूटी है। एक झन धंधा वाला, किराना दुकान वाला है, बिल्कुल हाथ में लक्ष्मी आते नहीं रहिस हे, पूरा धंधा बैठ गे रहिस हे। ऐसे मंतर मारे, ऐसे जड़ी बूटी दे कि ओकर धंधा चार टुकड़ा हो गए। एकर के एक मतलब ऐसे है गा, वो किराना दुकान वाला के ना एक धंधा नहीं चलत रहिस हे, एक जगह दुकान रहिस हे, चार जगह दुकान हो गए, ऐसे कहना है गा? हाँ। अच्छा। चल, मैं मंतर मारत हंव, सब ठीक हो जाही। ओम घूम घीम घाम घूम घूम। अच्छा, ये गोली ला हमेशा तोर जेब में रखबे, कहीं भी जाबे, कहीं भी आबे, अच्छा। तोर जेब में रखबे, तोर जेब में हमेशा लक्ष्मी तुरंत खेलही। हाँ, महाराज, ठीक है। ये तो 2 रुपया है। ले नहीं लागे गा, हमन लक्ष्मी भूखे नहीं हन, ओमे भगवान ला चाहिए, ओमे चढ़ा दे। ऐसे? ठीक है, ठीक है। जय। यार, लक्ष्मी बहुत चढ़ेगा, ये तो महाराज, बैगा महाराज कहाथे कि पैसा के जरूरत नहीं कहाथे, ये तो 500 धर लेथंव, 2-4 दिन के जुगाड़ हो जाही। जय भगवान। दवाई अच्छा काम करत हे, अरे छेड़ी लेड़ी बरोबर दिखत हे, पैसा तो मिल गया, आज के जुगाड़ हो गए 4-5 दिन की। चल, चलना चाहिए अब घर, बहुत टाइम हो गए। तो बाँचे ते मन बला जल्दी से। हाँ, चल आवो गा, दऊ मन। बताओ गा, तुम्हर का समस्या हे तेला। तेहा काय काय समस्या के हल कर सकथव गुरु महाराज? अरे, एकर का समस्या के हल नहीं है? अरे, मोर करा हर समस्या के हल हे गा। 40 साल हो गे रहिस, लोग लइका नहीं होवत रहिस। अइसे जड़ी देंव, अइसे मंतर मारेंव, हर साल लइका। ओकर घर वाला मरे के बाद दू झन अउ लइका होइस। कइसे कहिथस गो तेहा? एकर कहे के मतलब ये हे कि ओकर घर वाला जइसे खतम होइस ना, ओकर देवर सन शादी करिस हे, ओकर डाहन के दू लइका होइस कहत गा। साले तो बार बार चेतावत हंव, देख ताक के बोले कर, साले बेइज्जती करवा देबे। मैं कइसे ढंग के संभालथंव तेला मैं जानहूं। साले कइसे चेला बन गेस रे तेहा? का बइगा महाराज, काय दुनों झन फुसुर फुसुर गोठियाथव तुमन ह? अरे मैं एला मन ला मंत्र बतात रहेंव गा, ये थोड़ा नवा नवा हे ना साले, थोड़ा कम जानथे। एक झन तो मोर कर अइसे समस्या लेके आए रहिस हे, अपन बेटा बहू के नाम लेके परेशान रहिस, रात दिन झगड़ा होवय। अइसे जड़ी बूटी देंव, अइसे मंतर मारेंव ओला कि ओमन फांसी लेके मर गे। एक समस्या त अइसे आए रहिस मोर कर, 6 महीना से खटिया से उठे नहीं रहिस हे, अइसे जड़ी देंव, अइसे मंतर मारेंव कि वो जिंदगी से उठ गे। ए, साले के नाम से मैं परेशान हो जाता हूँ। साले सोच समझ के बात करे कर, बता दे। हाँ। अरे तेरे साले डंडा मार। हाँ, अब मैं समझ गया गुरुदेव, अब नहीं करंव गलती। हाँ, बात याद रख। बताओ ना तुम्हारा समस्या लेगा। ओ गा, एक कन हमर घर में जाना रहिस हे। हमर गाय कोठा में जाबे त काय मारे पीटे कस लागथे, कहीं चपकत हे, धरत तइसे बरोबर। चल देते हो। वाह, महाराज बर तो वो 2 सेकंड के काम पगला। एकर घर चटिया मटिया मन एकर अंगना बहारथे, अउ टोनही परेतिन मन ह गोबर कचरा करथे, अउ घुघवा मन पूरा खपरा ला उठाए चढ़े हे आज ना। का बताओ रे तोला टुरा। त चलो महाराज, चलबो। बने बोले नहीं महाराज। का बने बोले बे? साले मोर तो हवा होवत हे। अब साले नहीं जाहूं तभो बेइज्जती होही। ले, ले, ठीक है, चलो, चलबो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। जय माता रानी, रक्षा कर दो माँ, अब तोरे हाथ में है मोर जीवन। 200 धर ले साले, बहुत दिन हो गए पिए खाए। ए, महाराज, चढ़ौतरी धन लगा, ये महाराज, ये दे ना पैसा बाचे चढ़ौतरी का। 100 100, 500 के तको रिस कहाँ गए बे? ये धर लिस का? मैं कहाँ धरे हूँ? वो लोग डोकरा आई रही थे, थोड़ी धर लिस होही। हाँ? या, तुमन गए नहीं हो नहीं? हमन रुके हन का, का का दवाई देथे कहिके। ते कइसे सब झन ल छेड़ी छेड़ी देथस का? मोला लगथे ते लपरहा बइगा हरस। तुमन नहीं जाना वो, वो ऐसे जड़ी बूटी है, छेड़ी रेड़ी कस भले दिखत हे, तुम्हें नानान प्रकार के जड़ी बूटी मिले, सब तुम्हें काम करथे जानथा। ले जा तुमन घर, हम मन हा निकलत हन। हेलो, अरे मैं अभी बस बैठे हूँ, आरंग तीर के एक ठन गांव में सीरियस केस बर जावत हूँ। अरे कइसे आपस हो जाहूँ, यहाँ दे आरंग के कॉलेज चौक में आ गे हूँ। एकर कति जग दरवाजा है जी, ये तो कहीं नहीं दिखत, एकर सकरी बकरी है। ये हा गोठियाबे त खुल जथे अपने अपन, बोले। ले गुरु महाराज, तेही पहिली खुसर। अरे तोर दरवाजा है भैया, तोर घरे पहिली चलते खुसर। नहीं, नहीं, हमरा डर लगथे अंदर में का है, तेही पहिली खुसर, तू ही पहिली जान। अरे का डर है का? चल, चल मैं ले, ले, चल, चल, चल। चल, पहले। नहीं, नहीं, नहीं। अरे चल ना, कहीं डर नहीं, मैं हूँ। नहीं, चल, चल, गुरु जी से पहले चल। अरे चल। कौन है? कौन है? जैसे देखिए गुरु महाराज, ऐसे होथे इहाँ। गुरु महाराज, मैं कनी आवत हों एती ले। अबे, रुक ना, रुक ना, एक मिनट, तैं जाबे नहीं ते। रुक, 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 मत जा। रुक, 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 मैं अकेले हम पड़ जाहूँ। हाँ, गुरु महाराज, मैं तुम्हर बर व्यवस्था करत हूँ अभी। ले, तुमन देखव। कैसे करबो रे? नहीं पता कैसे करना हे तेला। ए, कैसे करथस गुरु महाराज तैं? कुछु नहीं बे, ए खजवात साले हे, गाल मन काय सेती खजवात हे, ये कोठा सेती होही साले। ये साले, ये अब तैं कैसे करथस बे? तहूँ मार पड़त का रे? कहीं मारत तइसे लागत। नहीं बाचबो तइसे लागत रे। चल रे, चल रे, दादा मारबो। ये चल, चल, निकल जा, चल। कैसे करथस रे? या, तो अपने आगे गुरु महाराज। अरे काला बता नहीं आ रहे हैं घर में। आज तो पहली बुधवार तइसे लागथे नहीं का? हाँ, पहली बुधवार तको हे। इमरजेंसी केस तको आ गे। घर टाइम जाए पड़त हे। हाँ, आगे, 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 आगे। अरे, बाँचे रे दादा, मैं समझत रहेंव, आज नहीं बाचबो त ऐसे कहत रहेंव मैं तो। अब महूँ बाच गेंव, मैं तो गहूँ संग में कीरा महूँ रम जाए तो तोर संग। चल बे, ए साले तोरे चक्कर में होय। आज के बाद ऐसे साले बोलबे, ओवर फेंक फेंक के एक्टिंग मारबे, तब साले अच्छा नहीं होही तोर लिए, बता दे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन मोला इंस्टाग्राम में बहुत मया दुलार दे हो, और अभी के यूट्यूब चैनल हे भैया के ऑफिशियल BR Sahu यूट्यूब में, तो भैया ला भी जाके सपोर्ट करो और अपन मया दुलार देते रहो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, धन्यवाद। कोनो होय, कहीं बनाए। लाइक कर दो भैया हो।